देखे अंबानी भैया, फेर वही, your plan will expiry soon। ई का बात होइस? ते हमर भारत देश के अमीर आदमी हस अउ फेर उसने हरकत करे ते, मोर में फेर उसने मैसेज आथे, your plan will expiry soon, please recharge your mobile number। ये गलत होथे भैया, ते देख थोड़े। Signing off guys, signing off। देखा रे राजा हो, मोर प्लान ह एक्सपायरी होथे रे। हट यार, छी। ई महीना भर ला चला ले रे गा मुकेश भैया, तोर पाँय परत हँव मैं, माने आकाश ला या अनंत ला कह के ई महीना भर ला मोर चलवा दे रे गा बुआ। अभी मोर ठी पैसा कौड़ी नी हे, मैं अगले महीना तहाँ 3 महीना के एके साथ रिचार्ज करवा लिहूँ, ठीक है? लेकिन ई महीना ला थोड़े देख गा मुकेश भैया, प्लीज। देखो जियो वाला मन, देखो गा, ए बुआ, देखो, देखो रे राजा हो, मोर ई महीना थोड़े तंगी चलत हे रे राजा हो, संभाल लो रे। हाँ, गौक चिंता करत, बहुत तंगी चलत हे, ओ हो हो। कोई ला फोन लगाए के पहली इहर बात ल कथे, your plan will expiry soon कके। कोई फोन करे बर फोन मांगथे ना, त अलग बेइज्जती होथे। ए साला खुद गरीब हे काय रे, इला फोन मांग पारे कस लागथे। आदमी मन ला अलग से एम्बेरसमेंट फील होथे जी, समझा जी तुमन। बाकी ठीक हे गा, बाकी अब किसे करबो, करवाबो गा बुआ, करवाबो। अब आदत ला डलवा दे हस त किसे करबो, बिना करवाए त नी, रिचार्ज बिना करवाए नी बन पाए बुता हर। लेकिन ठीक हे अब, हव, ले, खोजन जात हँव पैसा तने एती ओती कन, हाँ हो, हव।